ए जी, ए जी, सुन ना, सुन ना, मोर एक बात सुन ना। सुतन दे ना वो, अब्बड़ के उंघासी लागत हे। जल्दी उठ नी त अगरबत्ती ला के आहूं तोला। अई, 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 का होगे वो? का होगे, ले बता। आज मोला ना भजिया खाए के अब्बड़ जीव लागत हे जी। अच्छा, ये बात हे। हाव जी। त जा, जा, जल्दी बनाबे भजिया। आज मस्त गरमा गरम भजिया के मजा लेबो। अउ टमाटर चटनी पीसे झन भुलाबे। अई हाव जी, चटनी त मैं पीस लूं, फेर ना भजिया बनाए बर प्याज नइ हे। जा ना दुकान ले प्याज लेके आनबे। दई, अब्बड़ उंघासी लागत हे, ओए डौकी ह प्याज ले भेजत हे। ले ना वो, आज मिर्चा भजिया खा लेथन, प्याज भजिया फेर कभू खा लेबो। नहीं, मोला प्याजे भजिया खाना हे, जा ते जल्दी जा लाबे। मैं नी जांव लाने बर, अब्बड़ के उंघासी लागत हे मोला। छी दई, कइसे के कोढ़िया सन शादी होगे मोर, एक ठक प्याज ला लाने बर गता नी चलत हे, अउ बड़ा चांद तारा टोर के लानहूं कथे। अब ते प्याज लाने बर जावत हस कि मैं अपन मइके चल देंव, बता। अरे, अरे, भड़क झनी वो, मैं जावत हंव प्याज लाने बर। भाई गेरे जांच ला लागही तइसे लागत हे। एक काम करथंव, समारू के घर ले मांग के लानथंव। समारू, अरे समारू, कहाँ हस रे? कइसे कोनो हुकारू घलोक नी देवत हे? अरे समारू, हवस के नहीं रे? हव, हव भाई, रुक आवत हंव मैं हा। आ ना भाई, बइठ ना, बइठ ना। कइसे रे, कुरिया म खुसर के का करत रहे? एक भाका हुकारू घलोक नी दे सकस। काला बताबे भाई, बिकट काम बूता करत रहेंव यार। अरे, का काम बूता करत रहे रे? हमर बाई जी के सेवा करत रहेंव। हत रे बइहा, तहूं आरुग जोरुग गुलाम हरस रे। अब का करबे भाई, बिहाव के बाद तो होएच ला पड़थे, नित रांध के कोन खवाही? आरुग बाई बुध हो गे हस रे। मोला देख, मोर आगू मोर बाई ह हुके ना भूके, जइसे नचाथंव वइसने नाचथे। अरे वाह भाई, महू ला कुछु गुरु मंत्र दे दे यार। हव, हव, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा सुन ना, तोर से एक ठक काम रिहिस मोला। हव भाई, बता ना भाई, का काम रिहिस हे? तोर लिए तो मोर जान हाजिर हे। अरे तोर जान वान नी चाहिए, तोर परेढ़ा जान ला लेके मैं काय करहूं? भलकुन दू चार ठन प्याज होही त दे देतेस कहत रहेंव जी। ओ का हे ना, आज हमर बाई ला प्याज भजिया खाए के बिकट मन लागे हे। उठ, उठ इहां ले, इकल, इकल घर ले। अरे, अरे, का होगे भाई? अइसे का कहि परेंव मैं हा? इहां प्याज के एक ठक छिलका उपराहा छिला जथे, त अइसे लागथे 10 के नोट हा चिरा गे। अउ तेहा प्याज मांगे ला हस रे भड्डू, इकल मोर घर ले। अरे यार, एकदमे पलटू इंसान हरे हा। अभी तो मोर लिए जान दे के बात करत रहिसे, अउ दू ठन प्याज मांगेंव त घर ले निकाल दिस। अब दुकान जाएच ला पड़ही तइसे लागत हे। अउ कका, राम राम गा। हव, हव, राम राम गा भइया। कका, 2 किलो प्याज तौल दे गा। अरे वाह, का बात हे भइया, भारी नोट छापत हस तइसे लागत हे। अरे कहाँ कका, अभी धंधा एकदम मंदा चलत हे गा। अरे त का बात होगे जी, 2-2 किलो प्याज तौलात हस? अरे काला बताबे गा कका, हमर घर बाई ह प्याज भजिया खाहूं कहिके जिद करत हे, तेकरे सेती लेगे पड़त हे। वइसे अभी प्याज के का रेट चलत हे गा? सुने हंव एकाध कनिक महंगा होय हे। हव, हव, 120 रुपया किलो चलत हे। अरे, अरे, कइसे हुरहा गिर परे गा? अरे उठ ना गा भइया, उठ ना, बेहोश होगे तइसे लागथे। कइसे भइया, बेहोश होगे रहे का जी, रेट ला सुन के? हव गा, तहूं ह अलकरहा मजाक करथस। अरे, मैं ह मजाक नी करत हों गा भइया, गौकिन। अरे राम रे, ये प्याज तो ह कुकरी मछरी ले महंगा होगे गा। ए ले भइया, तोर 2 किलो प्याज, अउ ला मोर 240 रुपया। ए गा कका, सुन ना, मोर कर वतका रुपया नइ हे गा, थोड़कन सस्ता लगा दे ना। अच्छा, अइसे का? त ले चल, 220 रुपया दे, चल। काका, अभू घलोक बड़ महंगा हे गा, थोड़कुन अउ सस्ता कर दे ना। ते कतका रुपया धरे हस, तेला पहिली बता रे भड्डू। 10 रुपया। अच्छा, अइसे का? हव गा, ला त तोर हाथ ला आगू ला। ए ले, प्याज के सेंट ला तोर हाथ में चुपर दे हों, जाके बेसन में सान लेबे।